गैस की कहाणी कहवांगे, गैस की कहाणी सुणियो। एक राजा का लड़का था, राजा का लड़का था, तब वो सुसराड़ जा था। उसका घरआळी जा रही थी अपणे घरां कई दिन की। उन्नै सोच्या, घरआळी नै ले आऊं। वो नहा धो कै त्यार होकै चाल पड़्या। नहा धो कै त्यार होकै चाल पड़्या, तो चलते चलते एक राह में नाला आ गया। नाला आ गया तो उसनै पार कुकर करै, पुल पाल को था नी आसपास ही। वो इधर उधर घूम रह्या न्यू न्यू। अर एक गौ माता उस नाला में फंस री। वा न्यू सोचै, मन्नै को भागवान आ जा तो मन्नै को काढ दे, काढ दे। तो फेर वो राजा लड़का तो इधर उधर हांडेगा। फेर वा गौ माता ही मत आकाशवाणी होई, अक राजा के लड़के, तू परले कान्नी जाणा चाहवै कै? हाँ। बोल्या, एक उपाय तो हो सकै है। बोल्या, के? बोल्या, तू जै मन्नै काढ दे तो मैं तन्नै कढवा दूं। बोल्या, क्यूकर? अक तू क्यूकर काढेगी? अक मैं न्यू काढूंगी, तू मेरे पेट पै पां धर कै अर परले कान्नी छलांग मार ज्या, अर तू पांच चार आदमियां नै बुला कै नै अर जोड़े बांध कै मन्नै कढवा दे, इस दलदल में तै मैं भी लिकड़ ज्यांगी। अक ठीक सै। जब तो राजा का लड़का नै मान ली बात, आप लिकड़न के मारे नै। अर फेर वो राजा का लड़का तो लिकड़े पाछै चाल पड़्या। गौ माता बोली, रे न्यू कुकर, इब मन्नै तो काढ दे, मन्नै तू काढ्या। बोल्या, मैं तो सुसराड़ जाऊं, मेरे लत्यां कै गारा लाग जाएगी, छींट लाग जाएगी, भुंडे हो जाएंगे। अक ना भाई, तन्नै हाँ भरी थी, मन्नै भी काढ। अक ना, मेरे बस की बात कोनी, मैं किसनै बुला कै ल्याऊंगा ही मैं, अर मैं तो सुसराड़ जाऊं। बोल्या, भाई श्राप दे दूंगी, अर बोल्या, तू चलू करेगा ना तो कर दे गधा बन ज्यागा। राजा का लड़का नै अनसुणी सी बात कर दी, कोनी ध्यान दिया। पहुंच गया सुसराड़, चलता चलता वा बेचारी उड़ै पड़ी रहगी। पहुंच गया तब वे चलते चलते सांझ होगी, घरां पहुंच गया तो दूध दाध लिया, पी लिया, बातचीत करी, बतलाए बतलुए। फेर सांझ का खाणा त्यार कर दिया उन्नै, तो खाणे का टेम हो गया। खाणे का टेम पै उसकै बात याद आगी, अक गौ माता नै श्राप दिया था, कदे तू सचमुच का गधा हो ज्या। ओ सांझ नै रोटी खाण तै नाट्या नी, बोल्या, जी मन्नै तो भूख हो रह्या। साळे आवैं, कुआं सासू पूछै, कुआं सुसरा पूछै, सारे कहैं, राजा का लड़का नाटै रोटी क्यां तै है? किमे म्हारै तै कोई भूल चूक होगी होगी। अक ना बेटा, रोटी तो खाए सरेगा, रोटी खा ले। अक ना जी, मन्नै भूख कोन्या। चलो वे मान ली बात सारां नै, कोन्या खाई उसनै रोटी, सो गया। अर उसके भीतर में या बात कूदै, कदे तू गधा बण ज्या। तड़कै लिकड़्या, तड़कै वे फेर चा दूध दे दिया, चा दूध ले दिया, फेर रोटी त्यार कर दी होगी कल्ले वार सी, खाणा त्यार कर दिया। तब बोल्या, बेटा खाणा खा ले। जी बोल्या, मन्नै भूख कोन्या। अक ना बेटा, रोटी तो खाणी पड़ेगी, सांझ नै भी ना खाई, इसी के भूख होई? अक ना जी, मन्नै भूख। सारे कौन वाकफ है, बारी बारी किसे की नी मानी। फेर वो आखिर में कहण लाग्या, जी न्यू करो, एक बार अपणी लड़की नै भेज दो मेरे धोरै, फेर खाऊंगा मैं। राणी सोची ले किमे बात नी, राणी नै अपणी लड़की भेज दी, बोल्या, बेटी है, बटेऊ तो तन्नै बुलावै है, तू जा एक बार तेरी गेल बात करेगा अर फेर कहे खाणा खा लूंगा। बेबे वा माँ का कहे तै, अर वा राजा की लड़की आगी उसकै धोरै। राजा की लड़की उसकै धोरै आगी तो राजा का लड़का बताण लाग्या अक बोल्या, एक बात बताऊं? अक बोल्या, बता। अक मैं तो बोल्या त्यार होकै घर तै चाल रह्या था, नाला में गौ माता थी। अर गौ माता बोल्या नाला में धस री थी। अर बोल्या, मैं लिकड़ण खातर राह ढूंढूं था, मन्नै किमे राह पाया नी। बोल्या, आकाशवाणी होई, न्यू बोली, तू मन्नै काढ दे, मैं तन्नै काढ दूंगा। मन्नै हाँ तो भर ली, अर मैं तो उसकै ऊपर धर कै पार छलांग मार कै लिकड़ आया। अर फेर आकाशवाणी होई अक राजा के लड़के, तन्नै तो लिकड़ गया, मन्नै भी काढ दे। अर बोल्या, मैं उसनै नाट गया, मैं उसनै काढ कै कोन्या, अर ना मन्नै वा कढवाई, अर उसनै मेरे तै श्राप दे दिया। अर मैं तो रोटी खा कै चलू करूंगा, चलू करते गधा बणूंगा। राजा की लड़की कहण लागी, कोई बात नी भागवान, तन्नै अपणी बात मेरे ती मन की बता दी, मन्नै तेरी सुण ली। जै तेरी गेल कुछ हादसा भी होवैगा, अर तो मैं तेरी गेल्यां हूँ, मैं तेरे तै दूर नहीं। बोल्या, देख कदे मैं गधा बण ज्या। अक कोई बात नी, मैं तेरी गेल्यां हूँ, जो कुछ भी होगा अपणा दुख सुख दोनुआं का रळ मिल काटांगे। ठीक सै बेबे। जाकै उसनै अपणी माँ तै खाणा की बता दी, खाणा खुआ दिया, अर या बात भी बता दी। महसूस तो सारां नै दुखी सी होए, फेर बोल्या, ले चलो देखी जाएगी। बेबे उसनै तो रोटी खा कै कर दे चलू, तो बेबे खड़्या होंदा होचक होचक लाग गया करण। राजा की लड़की बोली, माँ, अक हाँ। बोल्या, इब यो उसका बेरा ना तो एक कान रह गया, बेरा एक पूंछ रह गया, दो रूपां में हो गया। अर चल दी बेबे उसनै लेकर, बोल्या, माँ मन्नै एक ओढ़णा दे दे। उस गधे के गळ में घाल कै ओढ़णा, अर वे लेकै उसनै अर वा चाल पड़ी राजा की लड़की। चलते चलते बेबे किते एक जोहड़ खुदवाण लाग रह्या था को राजा। जोहड़ खुदवावै था तो उसनै भी उन तै बात करी, अक भाई तो करकै तो खाणा पड़ेगा, ना तेरा पीहर रह्या ना सासरा, अर तन्नै अपणा गुजारा तो करणा ही पड़ेगा, अपणी जो थारे में कश्ती आगी भोगणी पड़ेगी। वा बेबे उड़ै उस तालाब पै पहुंच गई। तालाब पै पहुंच, बोल्या, भाई मन्नै भी दिहाड़ी दे दो तो मैं भी काम कर ल्यूं। कई जणे कहण लगे, भाई इतना ठाडा घोड़ा ले री, या तो और भी माटी ज्यादा जूल काढ देगी, अपणा तो जूल काढ्या करदे पहल्यां, अक या तो और भी फालतू जूल काढ देगी, भाई दे दो इसनै भी। बेबे उसनै तै भी एक कस्सी मिलगी, एक टोकरी मिलगी। अर बेबे वा तो उसनै अपणा पति समझ री, अर वो समझै गधा उसनै। अर बेबे वा तो अपणा टोकरी भरै अर अपणा सिर पै धरै, अर अपणा जोहड़ तै बाहर गेर आवै, फेर आवै, फेर भरै, फेर काढ आवै। 2-3 दिन होगे न्यू करती नै। अर 12 बज गए। एक दिन राणी नै ऊपर चढ़ कै सोच्या, मैं देखूं तालाब कितना खुद गया। उन्नै छत पर चढ़ कै राणी लखाई, अक भाई कितना खुद गया तालाब, कितना रह रहा है। उसनै भी सारे माणस तो अचंभा करया करदे, जो जोहड़ पै कदे, भाई इसा ठाडा गधा ले री, या गधा पै तो माटी धरती नी, अर आप ले जावै है, अर आप गेरै, अर इसनै खाली ले जावै, ले आवै है। औरां की बात तो उन्नै सुणी राखी, किसे का ना ध्यान दिया, अपणा गुजारा करना था, अपणा करे गई। पर उस दिन राजा की लड़की नै देखी तो उसनै अपणी बांदी भेजी। उसनै भी देखी कि भई इसी लुगाई कौण है, गधा नै न्यू ले जा अर न्यू ले जा, इस पै माटी ना धरदी, अपणे सिर पर टोकरी धरै है तासली माटी की। उन राणी की बांदी आई, वो बोली, गधा आली कां, तन्नै बे मेरी राणी बुलावै है। बेबे म्हारा इतना टाइम होगा ना, 1-1:30 बजे जब भी काम छुटेगा, मैं जब आ जांगी, बस म्हारा काम चालू है। बोल्या, बे जब आ जाइए। बोल्या, राणी नै कही है। बोल्या, यो आड़ै महल सै अपणा। बोल्या, ठीक सै बेबे। बेबे वो 1-1:30 बजे लोग उनका काम चल रहा, इतना उसनै अपणा दिहाड़ी करी, अर वे अपणी ला कै हाजरी, अर बेबे उसनै जाकर राणी का महल में बांदी तै रुक्का मारया, के बांदी, मैं आ गई हूँ, बे आ जा। बोल्या, बे ठीक सै। उन राणी ताईं बता दी के राणी, बोल्या, वा आ गई गधा आली बांदी, बोल्या, गधा आली या लुगाई आ गई। बोल्या, बे उसनै कह दे ऊपर आ जाएगी। बोल्या, ए गधा आली ऊपर आ जा। बोल्या, बे मेरे गेल्या एक और भी है। बोल्या, मेरे गेल्या दूसरा जानवर। बोल्या, कोई बात नहीं, यू भी आ जाएगा। राणी नै पता था, राणी भी कोई अच्छी थी, संस्कारी। हाँ, और थी तो राजा हरिश्चंद्र की बहू। फिर उसनै भी बेरा था, अक भाई यो श्राप के द्वारा हो रहा है। बोल्या, भाई यू भी आ जाएगा, कोई बात नहीं। वा भी टक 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 करदा, बेबे वो भी चल्या गया, और वा भी जाकर बैठ गए। बोल्या, बे सुणा के बात, क्यूकर तेरे में या विपता पड़ रही है? बोल्या, बे मेरे में न्यू विपता पड़ रही है, मैं एक राजा की लड़की सूं, अर मैं अपणे पीहर आ रही थी, अर बे यू मेरा आदमी है, अर बोल्या, बे यू श्राप द्वारा गधा बण रह्या, यू मन्नै लेण आया था, अर एक गौ माता इसनै राह में मिल गई, अर गौ माता नै इसके ऊपर पाँ धर कै यू लिकड़ आया, अर उसनै कढ़वा कै कोन्या, ना काढ़ कै आया, अर गौ माता नै इस तै श्राप दे दिया। बोल्या, बे यू इसलिए गधा का रूप में आ गया। अच्छा, न्यू है। बोल्या, बे बैठ जा। बोल्या, बे पहला तो न्यू पूछे थे, बोल्या, थारी ये के समस्या? बोल्या, बे के समस्या बताऊं? को मेरी समस्या दूर करे तो किसे नै बताऊं, जो दूर नहीं करे तो बताऊं के? अक बे बताओगे तो तेरी समस्या का हल भी करांगे, बता तो सही। जब उसनै अपणी सारी कहाणी बता दी, कहाणी बताए पाछै फिर वा राणी नै अपणे बड़े बड़े पंडित विद्वान बुलाए, अर वे सारे विद्वानां नै बुला के बोली, बोल्या, भाई इसका कोई उपाय ढूंढो। बोल्या, यो आदमी का श्राप द्वारा गधा बण रह्या है, यो आदमी दुनिया में क्यूकर आवै? देख द्याख कै एक पंडित कहण लागे, बोल्या, भाई, विद्वान कहण लागे, बोल्या, you new हो सकै आदमी, जिसनै किसे नै 101 व्रत कर राखे हो ना ग्यास के, वो इसनै ग्यास के व्रत दिए जा तो यू आदमी के रूप में आ सकै है, नहीं तो यू गधा ही रहेगा। फिर राणी नै वा करवाई मुनियादी, अक भाई पता करो नगरी में किसनै कर राखे 100 ग्यास व्रत। उनका चूड़ी थी, वा बोली, "ए जाटनी, थारा राणी, थारा चूड़ा कर रह्या।" बोल्या, बे बुला के ल्या उसनै। अक मेरे बुलाए तो ना आवै, आप बुलाओ उसनै। बेबे वो मंत्री वो भेज दिए सेवक, वो उन्नै बुला के ल्याए, वो आ गया। आ गया तो बोल्या, भाई तन्नै 101 व्रत कर राखे ग्यास के? हाँ जी, कर राखे हैं। बोल्या, कर राखे तो भाई तू इसनै दे दे 101 व्रत ग्यास के, यू माणस जूनी में आ जाएगा। बोल्या, जी मन्नै तो अपणी खातर कर राखे, मैं तो न्यू ना दूं। भाई अन्न धन जो मांगेगा तन्नै वही दे देंगे, सारी चीज दे देंगे, तू दे दे ये व्रत। अक मन्नै तो जी अपणी खातर कर राखे, मैं ना दूं। फिर वो घणी कहणी सुणन तै उसनै बेबे उधारे दे दे। हैं? उधारे दे दे, मैं करके दे दूंगा। ना, दे दिए उसनै पहले, दे दिए, उन्नै एक राख लिया, 100 दे दिए। 100 दे दिए तो रो सूरज नै पाणी देके, अर उसनै वो व्रत लेकर सूरज नै पाणी दिया राणी नै, अर बेबे वो फिर एक रूप रह गया उसका, वो पता नहीं तो पूंछड़ रह गया, पता नहीं कान रह, एक रह गया। तो बोली राणी, यू और सब तै बड़ी समस्या, ये दो रूप में हो गया, जब तो एकला गधा ही गधा था, ये भी ना ही तो माणस अर ना ही गधा। फिर बेबे राणी नै हट कै बुलवाया चूड़ा, बोल्या, भाई तन्नै सारे व्रत कोनी दिए? अक राणी, बोल्या, मन्नै एक व्रत राख्या अपणा निर्जली ग्यास, आप अपणी खातर, वा तो मन्नै अपणी खातर कर राख्या। बोल्या, भाई तू मोल दे दे, उधारी दे दे, क्यूकरे तो दे दे। बोल्या, जी मैं देख मोल तो दे नहीं सकदा, उधारी दे सकूं हूँ। बोल्या, या ठीक हो जाएगा ना, जब या तेरी करके अंदर फिर दे देगी। बोल्या, हाँ उधारी दे दूंगा। उसनै उधारी करना करके बे उसकी दे दी। दिन दे बे उन्नै तो शुरू तै रख दिया, वो संपूर्ण राजा का लड़का बन गया। अर राजा का लड़का तो बन गया, अर बेबे वो सुख के, खुशी के दिन आ गए। और वा बरत उसने देणी भूल गई। और राजा हरिश्चंद्र आली कश्ती फिर वा उसने न्यू आई थी, बोहड़ के बतावै हैं। और तो कह दे आगे कुछ, मन्ने तो नहीं सुन रहा। जय ग्यास माता की जय हो।